जियो जियो राजा लो हमान गईली। अरे जियो राजा। तब भाई लोग ई कोनो परिचय के मोहताज ना बाड़न। नाम है पवन सिंह, खाली नामे के पावर स्टार हवन। काहे से कि आकांक्षा दुबे के लास्ट गाना इन्हीं के साथ भइल रहे, लेकिन मौत के बाद कोनो पावर देखे के ना मिलल। काहे भाई लोग पूछी जरा। तो भाई लोग इहो एगो गाना आयल रहे आकांक्षा दुबे के पवन सिंह के साथ। अगर साथी कलाकार आ भोजपुरी समाज, भोजपुरी परिवार, भोजपुरी स्टार खुद के कहे वाला लोग के शर्म आवे के चाही। काहे से कि साथी कलाकार के अचानक एगो होटल में मौत हो जाता आ केहू बोलेला तैयार नहीं खे। काहे चुप बा लोग? आखिर कौना बात के डर बा? इनका बारे में हम का बताई, रउआ सभे लोग जाना तानी। ट्रेंडिंग स्टार लाइव आके भोरे भोरे रोए गावे वाला खेसारी लाल यादव हवन। एक चीज से और फेमस बानी, लोगों के मदद करे खातिर। मुजफ्फरपुर में हऊ चमकी बुखार आई रहे, ओ में प्रमोशन करे वाला और तमाम तरह के सोशल मीडिया पे एक्टिविटी में ई शामिल रहे वाला। आखिर आकांक्षा दुबे के अचानक मौत हो गईल बा, त कौना बात के डर से किनारा ले लेल बानी भाई? रउआ बारे में का कही मिश्रा जी, हम जितना कह देम उतना तो कमे बा। रौरे बेरादरी के लोग के एगो अचानक मौत हो गईल, आ ऊ तो बेरादरी छोड़ दी। रउआ साथे सबसे ज्यादा गाना हिट देवे वाला, पहले ज्यादा काम करे वाला, ये समारोह के पहले रउए साथे तक काम कैले रहनी कलाकार आकांक्षा दुबे। कहाँ बानी जी? जांच के मांग कली, परिवार के मदद कली। खाली फेसबुक पर आके पोस्ट कैला से का होई? पहिले पेमेंट एडवांस होई, तो हबे झरलिया के डांस होई। तो ई हवन अरविंद अकेला कल्लू जी, भोजपुरी के लाडला बाबू। कोनो मुद्दा में ही आवे नी ना, एहू मुद्दा में रउआ ना आइब का जी? काहे मुहवा में दही जामल बा, आकि दांत में दर्द हो गईल बा? तो हम और केकरा केकरा के बारे में बताई? देखी ये देख ली वीडियो। अगर हम सब के बारे में बताए तो बहुत लंबा लिस्ट हो जाई। तो रउआ लोग एकता का परिचय दी। इन लोग के छोड़ी बढ़ के स्टार कलाकार के रउआ लोग जाके परिवार के साथ सपोर्ट करी। जितना लड़की लोग बा कलाकार में, आ इन स्टारन के सबक सिखाई। काम मत करी इन लोगन के साथ में जब तक न्याय ना मिल जाए। एकता के परिचय दी लोग, मुंह तोड़ जवाब दी। काहे से कि रउआ के साथ है, आगे कभी गलत ना हो सके। मिलतानी फिर से। बाय बाय, जय हिंद।